भाला गल काटण की तेज कटारी, और कर दिए घाल लुगाई नै। अच्छा, तो मैं भी कह दूं अपनी। सुना दे। तो सुन ले बात नै। दिख बड़े बड़ों की जान बचा दी, बन के ढाल लुगाई नै। गल काटण की तेज कटारी, कर दिए घाल लुगाई नै। बड़े बड़ों की जान बचा दी, बन के ढाल लुगाई नै। दिख बड़े बड़ों की जान बचा दी, बन के ढाल लुगाई नै। अरे, इन औरतों ने मर्दों की जान के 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 बीज बोए हैं। अच्छा। आज सुना दूंगा सारी एक एक बात। सुना दे। भाला मार खसम नै सती बणे सै हो, मार खसम नै सती बणे ये बीर घणी बेदर्दी। नल राजा नै दुनिया जाणे, दमयंती तंग कर दी। विश्वामित्र की घोर तपस्या की, याद कर ले उस बात को कि जब विश्वामित्र ऋषि अपनी तपस्या कर रहे थे, हाँ। और हूर मेनका वो औरत आई थी, उसकी तपस्या खंडित कर ली थी। सुन ले बात। सुना दे। विश्वामित्र की घोर तपस्या की, चलती बेल कतर दी। जब खटरस आम नहीं तजता, क्यों हल्दी तै जर दी? जब खटरस आम नहीं तजता, क्यों हल्दी तै जर दी? हाँ, महाभारत में भरवा दिए थे हो, महाभारत में भरवा दिए थे लहू के ताल लुगाई नै। भरी सभा में दिखे, भरी सभा में, आह, भरी सभा में कोई न बोल्या, करा सबका सवाल लुगाई नै। हाँ, गल काटण की तेज कटारी, कर दिए घाल लुगाई नै। बड़े बड़ों की जान बचा दी, बन के ढाल लुगाई नै। दिख बड़े बड़ों की जान बचा दी, बन के ढाल लुगाई नै। दिख, एक बात और बताऊं तुझे? बता दे। ये जो मेरे भाई बैठे हैं ना सामने, हाँ। ये सारे सुबह ही निकल जाएं, कोई तो हल के लिए और कोई नौकरी के लिए, और चाहे इनको अपनी ऐसी तैसी करवानी हो, पर घर में लाकर कमा के इन्हें देना जरूरी है। अच्छा। और सारी औरतें जो है ना, घर में बैठी मौज करें। अच्छा। हाँ। ऐसा कर, जाके सुना दे। अच्छा, हाँ। सुन ले तो। भाला घर गृहस्थी के रे, घर गृहस्थी के चक्कर में ये मर्द घणे दुख पावै सैं। फिर बिचारी इन मर्दों की गैल मुसीबत ठावै सैं। तम घर में बैठी मौज करो, हम बन के बैल कमावै सैं। अच्छा, हाँ। बन के बैल कमावे। और, और? और औरतों की बात बता दूं? बता। दिखे जैसी सड़ी गर्मी पड़ रही है ना आजकल। हाँ। हाँ। तू दो रोटी तो पो के दिखा दिए चूल्हे में। अरे डट जा, हाँ। म्हारे तो रोटी भी पुआ ले तू। अच्छा। हाँ, जवाब दे बात का। हाँ, दूंगी, तू एक बार बोल के बता दे फिर तक। तम घर में बैठी मौज करो, हम रे बन के बैल कमावै सैं। हम दोनों बख्तावर पाउडर सुर्खी लाके। दिखे, एक बात बताऊं? हाँ, बता दे। हर महीने अगर कोई नौकर है ना, तो पहली तारीख आने से पहले पहले उसे इतनी लंबी लिस्ट दे देती हैं औरतें, मेरी तो सुर्खी आवेगी, बिंदी आवेगी, मेरी साड़ी आवेगी। हाँ। और जो किसान भाई हैं, हाँ। फसल बिकेगी नहीं, उससे पहले पहले न्यू कह दी, मेरा तो यो रमझोल बनेगा, हाँ। और मेरी तो तगड़ी ना बनी। अच्छा। ऐसे ऐसे काम जो है तुम करवाती हो और हमें दुर्गति करो। सुन ले बात। सुना दे। हम क्रीम पाउडर सुर्खी ला, थारी करते मन की चाही रे। एक बात बताऊं? हाँ। ये सुर्खी, बिंदी, लिपस्टिक वगैरह ये है ना, हाँ। तम अपने स्वार्थ के लिए लाओ हो। अच्छा? हाँ। अरे हम लगावें अपने में। अच्छा? हाँ। तो सुन ले बात। हाँ। हम क्रीम पाउडर सुर्खी लाके थारी करते मन की चाही रे। कर सोलह सिंगारी रात ने थारे दिल की करे दवाई रे। कर सोलह सिंगारी रात ने थारे दिल की करे दवाई रे। गाल काटण की तेज कटारी रे, कर दिए घाल लुगाई ने। बड़े बड़ों की दिखे, बड़े बड़ों की ही जान बचा दी, बण के ढाल लुगाई ने। अब एक बात और बताऊं? हाँ। तू ये कह रही है कि औरतों का दर्जा मर्दों के बराबर है या उनसे ऊंचा है? हाँ, हाँ। देख, जब कदी चीन की या पाकिस्तान की लड़ाई शुरू हो जा ना, हाँ। तो सीने पे गोली मर्द खाते हैं, एक भी औरत जाकर के ये नहीं कि वह अपना सीना खोल के ये कह दे कि भाई हाँ, हम छाती खोल के खड़े हैं। अच्छा। सुन ले बात अरे। सुना दे। दुश्मन की रैफल के आगे, दुश्मन की रैफल के आगे पड़े खोलनी छाती। रंज फिकर में फौजी की ब्याही रो रो दुख पाती। तम घर में बैठी मौज करो, तम घर में बैठी मौज करो, थारे चमक बदन में आती। अच्छा। हाँ। मका ऐसी चमक तू ही पैदा कर लेता। अच्छा। हाँ। तो हमें तुम घर में राख दो, हम भी खा खा के घी लेटे रहेंगे। अच्छा। और पहलवानी करेंगे। हाँ। हाँ। मका बहुत दांत खट्टे करने पड़े हैं गूंद पंजीरी खाने में। अच्छा। हाँ। कैसे? सुन ले। सुना। हाँ। तम घर में बैठी मौज करो, थारे चमक बदन में आती। बच्चे पैदा करने में थारी अकल भंग हो जाती है। बच्चे पैदा करने में थारी अकल भंग हो जाती रे। वे रामचंद्र दिए घुमा बनों में हो। रामचंद्र दिए घुमा बनों में 14 साल लुगाई ने। द्वापर में दिए बचा कंस ते खुद नंदलाल लुगाई ने। दिख द्वापर में दिए बचा कंस ते खुद नंदलाल लुगाई ने। अरे गल काटण की तेज कटारी कर दिए घाल लुगाई ने। बड़े बड़ों की जान बचा दी बन के ढाल लुगाई ने। दिख बड़े बड़ों की जान बचा दी बन के ढाल लुगाई ने। और अब एक और बात बता दूं। हाँ, बता दे। हैं? एक नहीं, दो दो। अच्छा। हाँ। जब ये मेरे भाई जो है बाहर चले आवे ना, हाँ। कोई तो खेत में चले जा, हाँ, हाँ। और कोई ड्यूटी पे चले जा, हाँ। और जब ये औरतें क्या करेंगी, गांव गली में जो कोई भी रंडवा होगा, हाँ, हाँ। या कोई देवर होगा, हाँ। न्यू कह, म्हारी जलेबी ला दियो। अच्छा। 5 रुपए की। हाँ, हाँ। वो ये कह देगा, मैं अपने आप ही ला दूंगा, तुम्हें पैसे देने की जरूरत ना। हाँ। और सुन ले, अब खरी खरी कहूंगा। नहीं, एक बात मेरी भी सुन ले। हाँ। जो हम पास पड़ोस में करें ना, हाँ। वा तम खेत में और ड्यूटी पे कर लो, एक ही बात है। अरे डट जा, अब घणी मत ना बोल ले, टिक के बैठेगी फिर। अच्छा। हाँ। मका एक बात सुन। हाँ। 6 महीने पहले भी पिट्टी थी मैं तन्ने एक दिन। हाँ। हाँ, और जब मैं अपने पीहर चली गई थी, मैं अरे उन बातों ने मत ना गावे, पहले जवाब दे बातों का। अच्छा। हाँ। कोई बात नहीं। और तन्ने मेरे माँ बाप के पैर पूजे थे। तम ब्याहे पति ते, तम ब्याहे पति ते लुक छिप के रे, प्रीत गैर ते करया करो। एक नजर में घायल हो लो तम, एक झलक पे मरया करो तम, एक झलक में घायल हो लो, एक नजर पे मरया करो। तम धन माया में रे मार के ठोकर, कंगले के संग भग्या करो। तमें अपनी ब्याही ना भावे और गैर के पाछे फिरया करो। तमें अपनी ब्याही ना भावे और गैर के पाछे फिरया करो। हाँ, मांगेराम मर्द के कर दिए हो। मांगेराम मर्द के कर दिए रे घणे बुरे हाल लुगाई ने। तेरी हार मेरी जीत बनी, दिख तेरी हार मेरी जीत बनी, करी सब पड़ताल लुगाई ने। गल काटण की तेज कटारी रे, कर दिए घाल लुगाई ने। बड़े बड़ों की जान बचा दी, बन के ढाल लुगाई ने। दिख बड़े बड़ों की जान बचा दी, बन के